अस्सलामुअलैकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भली कार। आऊं आहियां अवां जे इल्मी कीमिया जो उस्ताद नजफ़ हैदर मेमन। प्यारा ॿारो, अॼु अवां जे साम्हूं जेको मूं वटि टॉपिक आहे उहो आहे मूं वटि मालिक्यूली मायो यानी मालिक्यूलर मास। पोयनि क्लासनि में असां पढ़ी आयासीं त एटमी मायो ऐं एटॉमिक नंबर छाखे चवंदासीं, यानी एटमी नंबर ऐं एटमी माए जे मुतलिक़ असां ॼाण वरितीसीं ऐं अॼु असां ॼाण हासिल कंदासीं मालिक्यूली माए जे मुतलिक़। त मालिक्यूली मायो यानी मालिक्यूलर मास छाखे चवंदासीं, असां डेफिनेशन लिखंदासीं मालिक्यूली माए जी त कंहिं बि मालिक्यूल में मौजूद एटमनि जे एटमी मायनि जे जोड़ खे मालिक्यूली मायो चइबो आहे। यानी कंहिं बि मालिक्यूल जे अंदर जेतिरा बि एटम मौजूद हुजनि उन्हनि एटमनि जे सभिनी एटॉमिक मासिस खे जोड़ कयूं, एटमी मायनि खे जोड़ कयूं त उन जोड़ जो नालो असां वटि मालिक्यूली मायो आहे। यानी इट इज सम ऑफ ऑल द एटॉमिक masses of all the atoms present in a molecule। यानी कंहिं भी मालिक्यूल में जेतिरा भी एटम आहिनि उन्हनि एटमनि जे एटमी मायनि खे जोड़ करण खे असां मालिक्यूली मायो सॾींदासीं। मिसाल पिया वठूं असां H2O पाणीअ जो। असां पोयां पढ़ी आयासीं त हाइड्रोजन जो एटॉमिक मास असां वटि 1 थींदो आहे ऐं ऑक्सीजन जो एटॉमिक मास असां वटि 16 थींदो आहे। H2O में हाइड्रोजन जा 2 एटम आहिनि, हिक एटम जो मास 1 आहे, इन खे मल्टीप्लाई कराईंदासीं 2 सां, प्लस ऑक्सीजन जो मास 16। हाणे हिक खे 2 सां मल्टीप्लाई करायोसीं 2 आया ऐं प्लस कयोसीं 16 सां, 16 ऐं 2 थी विया असां वटि 18 AMU यानी 18 एटॉमिक मास यूनिट। इहो असां वटि पाणीअ जो मालिक्यूली मायो आहे 18। ॿियो मिसाल जेकॾहिं खणूं कार्बन डाइऑक्साइड। कार्बन पढ़ी आयासीं पोयां त कार्बन जो मालिक्यूली मायो एटॉमिक मास जेको आहे कार्बन जो असां वटि उहो 12, यानी कार्बन जो मास 12, हिक ऑक्सीजन जो 16, मल्टीप्लाई कंदासीं 2 सां, छाकाणि त ऑक्सीजन जा 2 एटम मौजूद आहिनि। यानी 12 प्लस 16 के 2 सां मल्टीप्लाई कयोसीं त 32, 32 में 12 ऐड कयासीं त 44 AMU यानी 44 असां वटि कार्बन डाइऑक्साइड जो मालिक्यूली मायो आहे। अहिड़े नमूने सां जेकॾहिं ॿियो मिसाल वठूं असां अमोनिया जो NH3। पोयां पढ़ी आयासीं त नाइट्रोजन जो जेको एटॉमिक मास आहे असां वटि उहो 14 थींदो आहे, यानी नाइट्रोजन जो मास 14, हाइड्रोजन जा 3 एटम आहिनि, हिक जो 1 मास आहे, मल्टीप्लाई कराईंदासीं 3 सां त 14 प्लस 3 यानी थी विया 17 AMU यानी 17 असां वटि अमोनिया जो मालिक्यूली मायो आहे। त यानी मालिक्यूली मायो कंहिं बि मालिक्यूल जे अंदर जेतिरा बि एटम मौजूद हुजनि उन्हनि सभिनी एटमनि जे एटमी मायनि खे जोड़ कंदासीं त असां वटि मालिक्यूलर मायो ईंदो, यानी मालिक्यूलर मास। एग्जांपल खयोसीं वाटर जो, कार्बन डाइऑक्साइड जो ऐं अमोनिया जो, ऐं उन्हनि जा मासिस असां कैलकुलेट कयासीं। उम्मीद पिया कयूं त तव्हांखे मालिक्यूलर मायो कैलकुलेट करणु अची वेंदो। थैंक यू वेरी मच।